मिट्ठी बोली हद होली। मिट्ठी, मिट्ठी बोली हद होली। तेरा ढंग निराळा सै। तेरा ढंग निराळा सै। किसे आशिक की जान का मन्नै दिखै गाळा सै। वाह, वाह, वाह। क्या कहने। अच्छा ताया जी, जिस टाइम हिजरत हुई, हिजरत से पहले तो आपके हालात बड़े ठीक थे, उधर सारयां का आना जाना था। ये हिजरत हुई जिस टाइम, तो ये हिजरत करण चाले तो उस टाइम कोई ये फसाद होया, कोई याद है उस टाइम की, कोई देख्या हो, आंखों देखा वाकया? आंखें नहीं देख्या, सुण्या होड़ा है। सुण्या है। ठीक, ठीक, ठीक। जाट सूबा ठाकरा है, जाट सारी कौम चढ़ के निगाने पाई। अच्छा। कब्रिस्तान में। ये आदमी थे 16 अपने। जी, जी। न्याज मौलवी अजाना का टाइम चल पड़े। जी, जी। न्याज ने अजान दी, इन्हें मारा नारा, मेरी बस, सारे गाम आग ला के भाज पड़े। अच्छा। एक दुआ के ने बर्छी मारी। अच्छा। मरे कोनी, बच गए। जाट थे वे चढ़ाई करनी? जाट। अच्छा, अच्छा। ये अपने आले पीछे लाग गए उनके? हाँ। क्योंकि उठे मेरे से एक आदमी ने वीडियो भेजी थी, उठे एक जोहड़ है थारा। जोहड़। वो जोहड़ में जूते छोड़ गए थे वे। वा जोहड़ और मेरी बा कब्रिस्तान है। हाँ, और एक उठे टोका पहाड़ है। टोका पहाड़ सै मक्का कानी। मक्का कानी, बिल्कुल। मस्जिद का म्हारी कानी, उधर उठता मक्का कानी। वे धर्मू चमार के पोते मेरे से बता रहे थे, बोले आज तक मिसाल दी जावे है, बोले अरे थामन ठाकरां ने के पहुंचोगे, थारे तो जूते इबे तक जोहड़ में पड़े हैं। बस। ढाणी तक पहुंच गए फिर। हाँ। जींदां ने जाकर ढाणी में मेरी बा आग ला दी। अच्छा। बाड़ पुरानी थी, माचिस ला दी। आग ला दी। फिर हट के कोनी आए वे, फिर थाम आराम से आए, सुकून से? कोनी आया। यानी थारा तो फिर सेफ रहा। हम तो मेरी बात फिर चाले हाँ। भवानी आ गए। हाँ जी। भवानी से गाड़ी बैठे, पाकिस्तान आ गए। पाकिस्तान आ गए उरे। हाँ जी। ठीक, ठीक। तो उरे जिस टाइम थाम आए तो उरे थारे हालात तो बड़े, क्योंकि मुश्किल थे। तो हालात तो मुश्किल थे, किसे पैसा था ना था। हाँ जी। तो थारी अलाटमेंटां भी सुण्या है लोग, थमने वो कोनी मिली जितनी थारी बणे थी। तो मसला ये सै कि मगरब मशरक। जी, जी। मगरब में था छोटा निगाना। जी, जी। बड़ा था सूरज निकलण कानी। जो पहाड़ थे ना, जी, जी। उसके 70 यूनिट थे किले के। जी, जी। और जो निवाला था उसके 4 और 9 यूनिट थे। इजाज साहब सनकला मेरी बात कहा करदे, जेलदारां में। वह लाहौर जाके बड़ा गाम का करा लिया मशरक में और छोटा करा लिया दिल्ली कटन का। जी, जी, जी। म्हारे 4, 9 यूनिट आए, उनके 70 यूनिट आए। अच्छा, अच्छा। उनने घणा रकबा मिल गया। हाँ। आप लोगां ने थोड़ा मिला। हाकम जी ने कहा, भई यो मेरी बात जेलदार कर गया हेरा फेरी और 5-5 रुपये इकट्ठे करवा, आपां सही करा के आवां। और ये तो खाण खातर फिरे है बंग। हाँ। मेरी बात। सही, सही। ठीक होया। इब कोई पैगाम, मैसेज दोगे आजकल के बालकां ने, आजकल की यूथ ने, या उठे जो लोग रह रहे हैं, थमने याद तो करे हैं इबे भी। हाँ जी, उनने कोई पैगाम दो, कोई अपना संदेशा दो तो रिकॉर्ड करा दो। बस संदेशा ही, के संदेशा है? हाँ जी। जानता हो तो भाई, किसा नाम नहीं जानता तो उसका। नहीं, वो कालू जीवे है, बैठा बुड्ढा। इस सब का सरलिया का जी, जी। हवेली थी। जी, जी। पत्थर की बनी हुई। वो भी मेरी बाहण साबत खड़ी सै आगे। खड़ी सै, आधी एक दब रही है वो। फोटो है मेरे पास, आ रहे हैं। दिखा दूंगा तने मैं। हाँ। जी, जी। मस्जिद के धोरै म्हारी बैठक थी। हाँ, मसीत के धोरै, बिल्कुल। हाँ, बराबर। मसीत भी खड़ी है बे तो। माशाअल्लाह, सोहनी बन रही है मस्जिद तो। और ये बेटा, एक थारा उठे दरबार भी है, अहमद जोड़ी आला का। अहमद जोड़ी आला। उठे भी लोग जावे हैं दरबार में। जी, जी। कब्रिस्तान से बड़िए में। हाँ, हाँ। बड़िए की लाकड़ी काट देंदे हैं तो अब कोनी अपना आदमी जी, जी। नुकसान हो जांदा। अच्छा, अच्छा। हाँ, ये मेरी बात सक्के न्याजी ये काट लेंदे हैं कोई। इनने कुछ नहीं कहंदा वा। सही, सही, सही। और ये काम तो दिमाग करता कोनी, ऐसा होता। अच्छा, चलो, इब थोड़ा सा इन्हें बता दो, आजकल के बालकां ने भी, थम जिस टाइम उरे आए, थारे उरे कौन से खेल खूल कौन से थे? खेल उरे था जी मेरी बात कबड्डी। कबड्डी। कुश्ती। कुश्ती। गोला। गोला। मसेरी। मसेरी। ये खेल थे। अच्छा। सवेरे मुदगर ठांदे। असर के टाइम कट्ठे हो जांदे बालक। मुदगर ठांदे। जी, जी। जुत्ती तार दे। जुत्ती को कोठर। ये भाई, ये टीवी रहेगी। चलो, एक और सवाल हो गया, एक और मन्ने याद पड़ा है, मैंने बचपन में देखा था, क्योंकि थारा तो सारा रोज था। सुना थारे जो वे आया करे थे बादी, तो वो बादियां का के होया करे था फंक्शन, के करया करे थे वे बादी आके? बादी डाक मारया करते। अच्छा, डाक मारया करदे। अच्छा, अच्छा। तो वो बादी सुने 8-8, 9-9 दिन रहा करे थे गांव में आके, कोई घर वेला करांदे? हाँ, महीना महीना बैठे रहे। महीना महीना बैठे। थम उनकी के सेवा करया करो थे? उनने सेवा भाई मेरी बात, सारा गांव डांगर देंदा। डांगर देंदा। कोई भैंस देंदा, कोई गां देंदा, कोई घोड़ा देंदा। और पैसे देंदे, कोई 100 दे देंदा, कोई 200 दे देंदा, कोई 1000 दे देंदा। ये उन्होंने 500 की खाई। देसी घी खांदे। अच्छा, एक और था थारे उरे में देखा, जोगी आया करे थे, कोई जोगी याद है थमने? एक तो जीवे है जोगी उनमें, इकबाल, सलीम इकबाल। जोगी तेरे आया था। हैं? सुल्तान मैया के दिन तेरी माँ मेरी तेरे आया था इकबाल। हाँ, इकबाल आया था उरे। उरे से फिर वह गया दुनिया पर। जी, जी, इस्लामपुर। दुनिया पर। दुनियापुर गया। दुनिया फिर वह मन्ने मिल्या। अच्छा, अच्छा। बोला, मैं नूरसर से आया था, अरफान के। हाँ, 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 बिल्कुल। मेरी अम्मा मरी थी जिद आया था वो। वो जी राजपूतां के, मेरी बात सुनो। साके गाया करें थे मैं। कहानी सुनाया करते। और बड़ा तो अब से बाप बेटा तो बैठ के सुन लियो। इब तो बगैरता हो गया काम। हाँ, हाँ, इब तो और शायरी होगी, हाँ। और कुछ लिखण लग गए। बोले, मेरी बात थोड़ी पाट गई, थोड़ी खिसक गई, वैल की कमीज। इतनी ये बगैरते काम हुए। हाँ। फिर हमने मेरी बात सुनो, खाया या खेले। अच्छा, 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 अच्छा। और कोई काम नहीं, बस गलत लग गए। अच्छा, अपना जो शादी ब्याह होया करे थी, शादी ब्याह में भी सुना 2-2, 3-3 दिन बरात रहा करे थी, उसके बारे में थोड़ा सा बताओ बालकां ने। 3 दिन बरात तो थी आम। और तेरे बरगे की रिश्तेदारी थी तो 8-8 दिन लाग जाते। अच्छा, अच्छा। आज तन्ने रोटी दे दी, तड़के इसने दे दी, परसों इसने दे दी। अच्छा, एक और सवाल है, क्योंकि मुख्तलिफ लोग आजकल इस्तेमाल कर रहे हैं इंटरनेट, तो अपने गांव की या अपनी रिश्तेदारियां कौन कौन से गांव में हैं? चारों पांचों जिले में है। चारों पांचों जिले में? रोहतक में। रोहतक में भी है? रोहतक में भी। अच्छा। रोहतक में, कानर में, कलानौर में। जी, जी। सैपल में। सैपल में। चांदी में। चांदी में। लोहारी में। लोहारी। बस गुजरे पड़े हैं। तो ये तो जी, जी। चारों पांचों का जिले में थे रिश्तेदारी। अच्छा, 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 ठीक हो गया। बरक उठा मेरी बाहण जरके नहीं है कोई किसी से। हाँ, हाँ। निगाना जरक्या नहीं। हाँ, हाँ, निगाना मर्दाना गांव था जी। हाँ जी। दिन में माल खुश के लिया करता। चलो, एक और भाई का मेरे से सवाल था, दिनेश गोयल है, वह इंडिया में रहा, भिवानी में ठेकेदार है इस वक्त बिजली का, वह लगावा अपने गामा में बिजली बुजली। उसका यो सवाल है, वह कहा था भी म्हारा जो दादा था ना, उसकी थारे बड़ग्यां गैला पग बट रही थी और म्हारा घर छोड़कर बाकी सारे घरां में थम काम दिखा दिया करो थे। लांडा ऊँट के बारे में पूछना चाहवा था। लांडा ऊँट था जी रफ्फू पे। हाँ जी। वो जांदे जी चोरी करने, ऊँट ने बिठाए जांदे। हाँ बेटा, सुनो, स्टोरी सुनो, स्टोरी सुनो लांडा ऊँट की। ऊँट ने बिठाए जांदे। जी, जी। ऊँट बैठे रहंदा, जो ऊपर आदमी हो जांदा ने, हाँ। तो वह सिर गेर लेंदा, जो मरिया पड़्या। अच्छा। धणी आ जांदा, तो बैठ जांदा। जी, जी। से 50 मील सफर कर लिया। हाँ, हाँ। आके काठी ताई से उसके पसीना नहीं आया। अच्छा, अच्छा, इतना तगड़ा ऊँट था। जणो यो किते गया ही कोनी। अंग्रेज बैठ गया कि भी लांडे ऊँट का गोली मार दो। हाँ, यो स्टोरी, यो ही सवाल था उसका असल में। उनने मेरे से न्यू पूछा था भी वो लांडा ऊँट मरया क्यूकर? मैं कहा, मरया कोनी था। बहरहाल, मैं कहा, असल स्टोरी में कोई बुजुर्ग ही बताओगा, ये बताओ, गोली मारने का हुक्म होया उसका। लांडा ऊँट के गोली मार दो, लांडा ऊँट के रबड़ का पुंजर चढ़ा रखा था। अच्छा। जेलदारां के ऊँट मंगा लिया लांडा। हाँ, हाँ। जाना था लदाना, ढाणी या सुंगलपुर या आलमपुर। अंग्रेज बिठा लिया जेलदारां ने। ऊँट बहन चोद न्यू कहा पानी की ढाल। बोले, "जी मेरी बात सुन, बहुत अच्छा जानवर है, बहुत अच्छा ऊँट।" नहीं जी, वह ऊँट सै जिसके तै न्यू कहा गोली मार दी। बोले, "भी इसके गोली ना मार।" अच्छा। 10 डांगर उसके आगे ला दिए। डांगर नहीं पाटन दिया। उसने एक डांगर नहीं पाटन दिया, सीधे ल्यांदा, मारदा ठोकर। न्यू का न्यू, न्यू का न्यू। सारे गाम में लिया। अर सुना है जे कोई उसके पीछे लाग जांदा तो वो सारा चढ़ने आके लात मार दिया करे था ऊँट, जो भी जानवर उसके कन्नी चढ़दा। आहो। कन्नी चढ़ घणे लक्षण थे। बरकलंडा ऊँट बहुत मशहूर होया। पहले वह मुसरे पर आया, फिर वह रप्पू पर। फिर वो पाकिस्तान भी आया? उरा आके मरया। उरा आके मरया। उरा आके कम नाना घिसार की चोरी कर ली थी उठे। कर दी। लांडा ऊँट मरया उरा आके, नसफाड़ा ऊँट मरया, दो मरे। अच्छा। सरपू वाली घोड़ी उरा मरी है। घोड़ी भी उरा मरी। उरा मरी। और सरपू वाली घोड़ी, कोई भी बरात आ गई अपना, जी, जी। बजांदे ने, अपना था रेता न्याई का। न्याई का रेता। पक्की बाणा की घोड़ी आंदी में रह जांदी। अच्छा, अच्छा। और बा न्यू जांदी, सफराट उठदी। अच्छा, वो यानी कि बरात आंदी तो घोड़ी दौड़ भी होया करे थी? दौड़ होया करदी, बस घोड़ी ने कोई कितने कोई घोड़े आ लिए मेरी बात, उसने किसी ने आगे नहीं जान दिया। सही, सही। और कुश्ती भी होया करे थी जिस टाइम बरात आंदी, कम है? कुश्ती भी होया करदी। तो कौन कौन कुश्ती में तगड़े थे बुजुर्ग बाबे? बाबे तो सारे तगड़े थे। अच्छा, अच्छा। लाग के कबड्डी खेलने। बड़े गाम बिगे। सिर के बांध लिए डले। मारी टक्कर, सिर पाट गया। उलामा देना है, बोले नहीं, बोले नहीं जाओगे भैया। और जाओगे तो म्हारे गेले कबड्डी खेलोगे। जी, जी। बूढ़े खड़े हो गए लंगोट पीड़ के। जी, जी। नहीं, ये खड़े हो गए। बोले, जो आवे न छोड़, नाड़ पकड़े ठा के मारे गद नहीं। सही, सही। सारे कोडे कर दिए जितने छोड़ थे। अच्छा, अच्छा, बड़ा गाम के? हाँ, ना, अपना निगाना है। अच्छा, निगान छोटा के? हाँ, न्यू बोला, भी कोनी जावा, तुम आज छोड़ दो हमें। हाँ, हाँ, हाँ। तो आ गया यो मेरी बात में। बैंगिया। उसका नाम था तो पहले भी निगाना में कोई कुश्ती कर ले। अच्छा। कौन करे कौन? सद्दीक हुआ करदा, फूदर का भाई। ले मैं करूँगा। अच्छा। मैं मिलदे नाड़ पे ही पकड़े। न्यू गेड़े लगा के खड़े के नाड़ में। हाँ, हाँ। ये जान निकलने में मिला, छोड़ दे मन्ने खुदा के नाम से। छोड़ दिया। सही, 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 सही। ये धन्नी ब्याही थी उसने। अच्छा, अच्छा। श्याम वर्गी बाण। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बागपटन का नहीं ब्याही थी। हाँ। बुआ धन्नी। और ताया जी, आप सुनाओ नूरसर में, क्योंकि आपका तो बचपन गुजरा है, ये बुजुर्गां के नाम बड़े ताया ने बताए, तो उरे नूरसर में थारा के कुछ होया करे था, के तरीकाकार था, बचपन किसा गुजरे आपका? बचपन हमारा अच्छा गुजरा। हैं? बड़ा अच्छा गुजरा। के होया करे था, थोड़ा बताओ बालकां ने स्टोरी, क्योंकि ये तो बालकां वास्ते बनन लग रहा सारा सौदा। सरकी में होया करता, बाजरा भी होया करता, कमाद भी होया करता। अच्छा। सारी चीज होया करती। 24 मन चने किल्ले के होया करते, 24 मन। 24 मन? हाँ। माशाल्लाह, माशाल्लाह। और 40 मन सिरसम हो जाती। उरे? उरे। अच्छा। उससे मेरी बात इसके मुकाबला में था ही कोई, या तो थे फैसलाबाद। अच्छा। इस सर या पीरेवाल से खानेवाल कच्चा खूह तक जमीन आसी। और यो जिला था बाकी? बरगी फायदा किसे थी ये कोई। अच्छा, अच्छा। गुड़ बतेरा होया करे था कम है? गुड़ मेरी बात 100-100 मन कोठे भर जाते। कोठे भर जाते 100-100 मन के। 40-50 ड्राम एक साल में खांड के भरे थे। अच्छा, अच्छा। रात तक 60-60 ड्राम निकला करते। अच्छा। ड्राम निकलते, धरती में खड्डा खोद के उसमें गिरा करते। धरती में गेरे जाते। जाके फिर काट देते। सही, सही। चलो ठीक है भी दोस्तों, आज आपकी मुलाकात हुई हरियाणवी बैठक में। जनाब ये इंतज़ार भाई बैठे हैं, ताया अयूब बैठे हैं, ताया रफीक बैठे हैं और मैं हूँ थारा आपका होस्ट राव फरमान ठाकुर। मन्ने दो इजाज़त, अगला किसी किस्त गेला, अगला एपिसोड गेला, नए बुजुर्ग गेला इंशाल्लाह हाजिर होवांगे। हमारा हरियाणवी टीवी ने लाइक करो, सब्सक्राइब करो और दोस्तां तक घणा से घणा शेयर करो। अल्लाह हाफिज़। मीठी बोली हद होली। मीठी, मीठी बोली हद होली। तेरा ढंग निराला सै। तेरा ढंग निराला सै। किसी आशिक की जान का मन्ने दिखे गाला है। वाह, वाह, वाह। क्या कहने, किसी आशिक। सिरवा आंगली छोटी छोटी। बदन तेरा जणो थंभ कसौटी। पड़ी कमर पर चोटी, जणो चढ़िए बिसियर काला है। वाह, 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 वाह। मेरा काढ कालजा खागी रे, तेरे गल में जो मोल माला है। वाह, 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 वाह। मीठी बोली हद होली, तेरा ढंग निराला। वाह जी वाह, वाह जी वाह। और